सब के जोहार। जीरोधा जे कि इंडिया के most popular investment broker house है के वो एक रिपोर्ट बनाला। SIP, systematic investment plan को इंडिया में इतना पॉपुलर होए के बादे भी इंडिया में ओनली 20% आदमी मन ओकर में इन्वेस्टमेंट करे ना, SIP के थ्रू इन्वेस्टमेंट करेला। और जितना भी आदमी मन करे ना, मन SIP के बेस ले right approach, right discipline से नहीं करे ना, जेकर द्वारा कि मन कर जन वेल्थ है, वो बेस लेके क्रिएट होए नहीं परेल कही के जन जीरोधा फंड हाउस को एक रिपोर्ट बनाए रहे। होले ई 15 15 15 SIP strategy का है के जेकर द्वारा कि हमें ओके यूज करब होले 1 करोड़ बनाए पड़ा। सो ई 15 15 के डिकोड करे से पहले ई 15 15 का है के रौरे मन के मैं एक प्रीव्यू, एक मोटा मोटा जानकारी दी दन। सो पहला 15 है के 15,000, दूसरा 15 है के 15% और थर्ड 15 है के 15 ईयर। सो इके काल के प्रैक्टिकली हमें यूज करे पड़ब और काल के कैलकुलेट करल जाला से के एखन step by step करके देखब। और ई 15 15 15 SIP strategy के ले के काल के 1 करोड़ बनाल जाएला सके एकदम बढ़िया से कैलकुलेट करब और वीडियो के लास्ट पहुंचते पहुंचते हमें 1 करोड़ बनाए के जन स्ट्रेटेजी है के जाने के पड़ब। सो चला एखन ई वीडियो के थ्रू 1 करोड़ बनाइला। अगर हमें 15,000 15% ले के 15 साल लगिन अगर इन्वेस्टमेंट कराती होले हमें 1 करोड़ बनाए के पड़ब। सो ये तो मोटा मोटा हमें देख ले, लेकिन इके इन डेप्थ काल के हमें कैलकुलेट करब। सो हमें 15,000 पर मंथ हमें म्यूचुअल फंड में SIP करा थी। अगर इंडेक्स फंड में हमें इन्वेस्टमेंट करा थी होले वो 12% देला, लेकिन ये 15,000 के हमें तीन ठो फंड में हमें इन्वेस्टमेंट करब। पहला तो है कि इंडेक्स फंड, जो निफ्टी या फिर सेंसेक्स के कोनो भी इंडेक्स फंड लेगा, ओकर बादे mid cap index fund, ओकर बादे small cap index fund. ये तीनों में हमें पैसा के डिवाइड करब as per your age. अगर रौरे मन के रिस्क लेके के कैपेसिटी ज़्यादा है होले बगरा पैसा स्मॉल कैप में डालब। अगर रौरे मन के रिस्क लेके के कैपेसिटी कम है होले बगरा पैसा निफ्टी निहल सेंसेक्स इंडेक्स में डालब। सो ओवरऑल अगर हमें ये तीनों में हमें बैठ के रखा थी होले जाके हमें 15% के रिटर्न पावे पड़ा। अगर कोनो गोटे में कराती होले तनिकुन मुश्किल है, सेका लगिन पैसा के 15,000 के तीनों में बैठ के रखा। सो अगर मैं 15,000 तीनों में फंड में एक साल लगिन डाला था होले मैं एक साल के इन्वेस्टमेंट जो बना थे, वो 1,80,000 बना थे। और 1,80,000 के में 15 साल लगिन मैं इन्वेस्टमेंट करा था होले 27 लाख बना थे। लेकिन हमें तो बात कर रहे कि 1 करोड़ बनाए के और हमें कितना इन्वेस्टमेंट कर रही? 27 लाख। सो इकर में एक मैजिक काम करेला जेकर नाम है के कंपाउंडिंग। अगर रौरे मन के पास कैलकुलेटर है कंपाउंडिंग के, ओके मर कैलकुलेट करके देखा। 15,000 ओकर बादे 15% के CAGR, ओकर बादे 15 साल लगिन अगर हमें कंपाउंडिंग करा थी होले इकर जो टोटल वैल्यू आवत है, अप्रोक्स 1 करोड़ के आसपास आवत। तन्निकुन 92 लैक्स बनेला, लगभग 1 करोड़ है मान के चला। सो अगर SIP के बिना ब्रेक कर के डिसिप्लिन वाइज एक सिस्टम से हमें अगर SIP करा थी 15,000 होले हमें 15 साल में 1 करोड़ बनाए पड़ा। ये कोनो इम्प्रैक्टिकल नाले, ई प्रैक्टिकल बेस्ड है के बहुत सारा फंड मैनेजर मन के रिसर्च करके देखे, एकर में इम्प्लीमेंटेशन करके देखे और उनको सही में काम करेला। 15 साल में 15,000 15% के CAGR में अगर करा थी होले 1 करोड़ है बनी। क्या कि मैथ्स कहियो नहीं ठाकी, भले दूसरा दूसरा चीज में ठाकी, लेकिन मैथ कैलकुलेशन जो है के sure shot data मन के देवी और वह लिखे काम करेला। सो यह फॉर्मूला है कि 1 करोड़ बनाए कर इजी फॉर्मूला, जेकर द्वारा कि हमके खाली डिसिप्लिन होए के है, कंसिस्टेंसी होए के है। हमारे SIP हमें हमारे इन्वेस्टमेंट में अगर हमें कंसिस्टेंसी रहा थी 15 साल लगिन होले जाके हमें 1 करोड़ बनाए के पड़ब। केहो रोके नहीं पर पाए 1 करोड़ बनाए के लगे। सो यह है कि इजी फॉर्मूला जाके हमें यूज करके हमार जो टारगेट है 1 करोड़ के हमें पाए पर। सो रौरे मन के अगर ई वीडियो से कोनो वैल्यू भेटला, खाली वीडियो के लाइक करा और हमार आदिवासी मन से शेयर करा, ताकि मन भी जाने कर पाए कि 15 15 15 SIP strategy क्या है कि जेकर द्वारा कि 1 करोड़ इजी बनाए पड़ा। और रौरे मन से अर्जी करन कि ई चैनल के सब्सक्राइब करा और जितना सब्सक्राइब करब, उतना है हमारा आदिवासी मन के हेल्प करे पड़ब और लाइफ में रोज 1% बढ़ते रहा। सो मन के जोहार।